भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। पवन सुत हनुमान की जय। सभापति तुलसीदास की जय। उमापति महादेव की जय। वृंदावन कृष्ण चंद्र की जय। प्रेम से बोले चंडी मैया की जय। प्रेम से बोले सरस्वती मैया की जय। समस्त यहाँ की देवी देवता की जय। छत्तीसगढ़ महतारी के कोरा, बसे बेमेतरा ग्रामी जी। हमर डहर ले श्रोता मन ला कोटि कोटि प्रणाम जी। राम नाम रस पान करव, अउ मन निर्मल कर लेवव जी। मांगत हवन हाथ पसारे, सुघर आशीष देवव जी। तीन दिन के रखेव रामायण, सुघर सोची विचारी के। हमर प्रणाम स्वीकार करव, श्री रामचरित मानस परिवार के। परम आदरणीय रामचरित मानस के रसपान करिया मर्मज्ञ श्रोता समाज, परम सौभाग्य की बात हे, बेमेतरा में परमपिता परमात्मा राम के अमृतमय कथा के प्रबल धारा प्रवाहित होवत हे। जेन धारा में अपन तन अउ मन ला निर्मल करे खातिर बर प्रभु मंच मा मंचासीन हन श्री रामचरित मानस परिवार, ग्राम खलना, पोस्ट आमानारा, तहसील व जिला नोआपाड़ा, राज्य उड़ीसा के मानस बंधु, आवव, आप और हम सब मिलकर परमपिता परमात्मा राम के अमृतमय कथा में ही रंग जावन। सीता अनुज समेत प्रभु नील जलध तनु श्याम। मम हिय बसहु निरंतर सगुण रूप श्री राम, सगुण रूप श्री राम। तुलसीदास के पद कमल बारंबार मनाऊं, कर गुण गान श्री राम के हनुमत रहु सहाय। आवा श्रोता समाज, रिद्धि सिद्धि के दाता विघ्न विनाशक गजानन महाराज के भजन से रामायण कार्यक्रम की शुरुआत करथन। तोला बंदव गजानन, गिरजा के लाला गणराज ला। तोला बंदव गजानन, गिरजा के लाला गणराज ला। गिरजा के लाला गणराज ला, लंबोदर महाराज ला। गिरजा के लाला गणराज ला, शंकर सुमन महाराज ला। गिरजा के लाला गणराज ला हो, विघ्न विनाशक महाराज ला। लंबोदर गणराज ला, तोला बंदव, तोला बंदव गजानन, गिरजा के लाला गणराज ला। तोला बंदव गजानन, गिरजा के लाला गणराज ला। भाव के आरती तोला सजा के श्रद्धा सुमन चढ़ावा। भाव के आरती तोला सजा के श्रद्धा सुमन चढ़ावंव, मन मंदिर मा तोला बसा के चरण में माथ नवावंव। ए मन मंदिर मा तोला बसा के चरण में माथ नवावंव। मांगत हंव तोला हाथ पसारे, मांगत हंव तोला हाथ पसारे, सुघर तैं वरदान दे। तोला बंदव गजानन, गिरजा के लाला गणराज ला। तोला बंदव गजानन, गिरजा के लाला गणराज ला। गिरजा के लाला गणराज ला, विघ्न विनाशक महाराज ला। गिरजा के लाला गणराज ला, शंकर सुवन महाराज ला। गिरजा के लाला गणराज ला हो, विघ्न विनाशक महाराज ला। लंबोदर गणराज ला, तोला बंदव, तोला बंदव गजानन, गिरजा के लाला गणराज ला। तोला बंदव गजानन, गिरजा के लाला गणराज ला। काम क्रोध लोभ आदि मद हो राम, राम भजो सिया रामा। प्रबल मोह के धारी हो रामा, राम भजो सिया रामा। तीन महा अति दारुण दुख हो राम, राम भजो सिया रामा। माया रूपी नारी हो रामा, राम भजो सिया रामा। मांगत हंव तोला हाथ पसारे, मांगत हंव तोला हाथ पसारे, सुघर तैं वरदान दे। तोला बंदव गजानन, गिरजा के लाला गणराज ला। तोला बंदव गजानन, गिरजा के लाला गणराज ला। गिरजा के लाला गणराज ला, शंकर सुवन महाराज ला। गिरजा के लाला गणराज ला, शंकर सुवन महाराज ला। गिरजा के लाला गणराज ला हो, शंकर सुवन महाराज ला। लंबोदर गणराज ला, तोला बंदव, तोला बंदव गजानन, गिरजा के लाला गणराज ला। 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 भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। हरि बोल। हरि बोल। प्रेम से बोले राजा रामचंद्र देव की जय। जगन्नाथ आनंद करो, हृदय करो सुप्रकाश। अपने ही जन मो जानिए, नहीं दूजे की आस। काम क्रोध लोभादि मद प्रबल मोह के धारी, तीन महा अति दारुण दुख माया रूपी नारी। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, श्रीमद् गोस्वामी तुलसीदास की जय, ग्राम बेमेतरा के समस्त देवी देवता, माटी महतारी, शीतला माता की जय। प्रेम से बोले जगन्नाथ भगवान की जय। उपस्थित मानस के मर्मज्ञ सज्जनों, श्रद्धा अउ भक्ति शांति स्वरूपनी समस्त मातागण, भक्त विभीषण भैया भरत स्वरूप समस्त बंधु बांधव जन, भागीरथी जइसन अविरल मानस के गंगा ला प्रवाहित करिया आयोजक समितिगण, प्रात स्मरणीय पूज्यपाद मानस शिरोमणि, उद्घोषक गुरुजी, निर्णायक गुरुजन, आप जम्मो के परम पवित्र पावन चरण मा मंचस्थ मानस परिवार ग्राम खलना, जिला नुआपाड़ा, उड़ीसा के सबो लइका मन के डहार ले सादर प्रणाम प्रस्तुत हे, स्वीकार करो। और पार ब्रह्म परमात्मा जगत नियंता भगवान राम के चरित्र ला अपन त्रुटिपूर्ण बोली के माध्यम ले आप सबके बीच परोसे के प्रयास करत हन। एमा कोनो किसम के त्रुटि हो जही वाक्य शैया मा, संगीत शैली मा, एला संवासे के प्रयास करिहू। काबर त्रुटि होना स्वाभाविक बात हे, हमन उड़ीसा के हरन, उड़िया हमर भाषा हरे। हिंदी म बने रामायण ला छत्तीसगढ़ी बोली में केहे बर जात हन, जरूर गलती हो जाही। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कथे, कवि न होऊं न चतुर कहाऊं, मति अनुसार राम गुण गाऊं। इही पंक्ति ला हमर उड़ीसा के उड़िया कवि सारला दास जी महाराज उड़िया भाषा में रामायण लिखिस तो किहिस का, ମନ ମଧ୍ୟେ ଯାହା ଥିଲା ଦେଇଛି ଲେଖି, ଦୋଷ ନ ଧରିବ ଜ୍ଞାନୀ ଜନ ମୋ ଅକ୍ଷର ଦେଖି। कइसे समझ में आइस दाई? नहीं आइस? एको कनी नहीं आइस? यदि इसने गोठियाथन, घबराव मत, ए उड़िया च में कहिस हे बात नहीं। एकर सेती आप ला मैं बता देंव, छत्तीसगढ़ में एक जगह गे रहेन, कोन गांव रथो गा? कथे, हमन खलना रथन भैया। कौन सा जिला है? नुआपाड़ा जिला। अरे, छत्तीसगढ़ में नुआपाड़ा जिला नहीं यार, हमन उड़ीसा के हरन दादा, छत्तीसगढ़ के नो हन। अरे, तुमन ला तो उड़ीसा कस नहीं लागे, काबर? सकल सूरत ह उड़ीसा जइसे नहीं कथे। अब बता भाई, हमन आदमी हन तो हमन आदमी हन। भारत माता के सब एक ही संतान, राज्य अलग-अलग है। राज जानी भाषा, जात जानी खोसा। तो उड़ीसा के मन अलग रही, वो आदमी अलग दिखी, चल गा ओकर चार ठक हाथ रही कि पांच ठक गोड़ रही, ऐसे वाली बात नहीं है। दू ठक गोड़, दू ठक हाथ तोहरो, दू ठक गोड़, दू ठक हाथ हमरो। तो वइसने बात नहीं कहत भैया, तुमन बोलथो ते ह पूरा छत्तीसगढ़ी हे कथे, वइसने बोलना जी। ते तो तोर सकल सूरत से उड़िया कस नहीं लागो कि कथस। तुमन गोठियात ते ह, मतलब पूरा छत्तीसगढ़ी, प्योर छत्तीसगढ़ी बोलथो, उड़िया आदमी ह कइसे इसने बोलही कथे। त हमन उड़िया म गोठियाबो ते समझबे। त नहीं समझो इसे कथे, त एकरे से छत्तीसगढ़ी गोठियात हन। अच्छा, त ओकरे सेती बताए तो आप मन ला, तो आओ मोर बंटवारा के पावन प्रसंग हवे रामचरित मानस के तृतीय सोपान अरण्यकांड, दोहा क्रमांक 43। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज अपन कलम ला चलाथे, कलम में लिखथे का, काम क्रोध लोभादि मद प्रबल मोह के धारी, तिन्ह महा अति दारुण दुखद माया रूपी नारी। अउ यहाँ बहुत सारा माता मन बैठे हो, दाई मन बैठे हो, यहाँ जेन चर्चा करे बर जात हंव मैं ह, तुलसीदास जी महाराज कथे, नारी ला माया, काम के बल नारी जीवे। तुलसीदास जी महाराज कहिस कि काम, क्रोध, लोभादि मद प्रबल मोह के धारी, ये मोह के सेना ए। मोह के सेना ए कोन ह? काम ह, क्रोध ह, लोभ ह, मद ह। ये मोह के दल ए, मोह के सेना ए। ये तीनों मिल जाथे त मोह के उत्पत्ति होथे। कोन कहाथे? भगवान राम कहाथे। काकर तीर कहाथे? नारद कर। काबर कहाथे? एक दिन के घटना घटिस। नारद जी महाराज हरि गुण गाते बीना बजाते चले आत रहय। देखथे परमपिता परमात्मा राम भगवती माता सीता ला खोजत खोजत जंगल जंगल बुलत रहय। नारद जी महाराज कथे कि मैं ही श्राप दे रहेंव तेकरे कारण, मम श्राप, मैं श्राप दे रहेंव तेही कारण भगवान देख तो दर दर भटकत हे। महूँ ल धोखा हो गिस। अउ नारद जी महाराज भगवान जी के तीर में आइस, भगवान के सुंदर प्रणाम करिस। परमपिता परमात्मा राम ला देखिस कि सुंदर सुख आसन में बइठे हे, प्रसन्न, अति प्रसन्न रघुनाथ ही जानी। भगवान ला अति प्रसन्न जानथे। नारद जी महाराज एक ठन गोठ ला गोठियाइस कि महाराज, बाद में पता चलिस, तुही मन बताव के माया ह मतलब नचइस। मैं माया के बल में नाचेंव। चल भगवान, माया ही नचात रहिस मोला, मन रहिस मोर बिहाव करे के, त मोला बिहाव करन काबर नइ देव? मैं बिहाव करहूं कहात रहेंव, बिहाव करन काबर नइ देव? अब भगवान शिव जी ला तुही मन जाके मनाव कि हे शिव जी, पार्वती के साथ में बिहाव कर लेव कहिके। आप ईश्वर हो, हमन सेवक हन, आप स्वामी हो। एक झन ल कथो बिहाव कर ले कहिके, एक झन ल कथो बिहाव मत कर। तो बिहाव करन काबर नइ देव? तो भगवान श्री रामचंद्र जी महाराज कहिन कि नारद, देख, ज्ञानी भक्त और भक्त, इमे अंतर होथे। ज्ञानी भक्त जेकर पास में ज्ञान हवे, दुनिया ल किंजर के आ जाही, बोल के आ जाही। और सेवक भक्त जो हवे, वो लइका के समान हे। जैसे छोटे लइका ला दाई ह अपन आँखी के सामने रखे रथे, कोनो दहा जान नइ दे। हो सकथे लइका बरत आगी ल जाके, चूल्हा में जाके आगी ल धर देही का। अब आजकल तो ऐसे चूल्हा तो नहीं है, सिलेंडर के सवाल है। पहिली जमाना में रहिस हे चूल्हा, तो लइकन मड़ियात बइठत रहय, तो आगी डहर जाय, दाई ह रांधत रहय, ओही डहर जाय, तो एक नजर ह दाई के लइका डहर रहय कि मोर लइका कोनो करा गिर मत जाय, कोनो करा खड़िया मत हो जाय। भगवान राम किहिस कि नारद, ओइसने तैं हर सेवक भक्त जो हस, नानचुक लइका के बतौर हो। लइका मन ह कोनो कोनो मजाक में कथे, "कइसे गुड्डू बिहाव करबे?" हव, नानचुक लइका हे, जइसने कहे तइसने कहे। अउ जवान जी बिहाव करे के योग्य हे, ओला ते बिहाव करबे? मैं नहीं गा, मैं 2 साल अभी शादी नहीं करूं। बिहाव नहीं करे, लेकिन करही जरूर। ओला पूछबे त बताय नहीं, नहीं कही। अब ये जे योग्य नहीं है, ते तैयार होथे। तब भगवान राम कथे कि ओइसने ढंग के हरस, ते नानचुक लइका अस, तेकरे सेती निगरानी रखे रहेंव, बिहाव करही, तो ये लइका ह का जानत हे? ते एकरे सेती तोला मैं मना करेंव, तोर जइसन त्यागी विरागी सन्यासी ह माया में, माया रूपी नारी में बस में बैठ जाय, तो ओकर हालत का होही? बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज इही कथा ला भगवान राम के मुख से नारद बर सुंदर सुनाथे। ये केवल नारद जी महाराज माध्यम मात्र हे, लेकिन हम सब ला बताथे काम, क्रोध, लोभ आदि काम। उत्तरकांड में एक सुंदर चौपाई मिलथे मानस रोग के प्रसंग में। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज कथे, काम बात कफ लोभ अपारा, क्रोध पीत नित छाती जारा, प्रीत करई तीनों भाई, उपजई संनिपात दुखदाई। काम ह काय? बात के बीमारी हे। अब बात कहाँ होथे? गैंट गैंट ल धरथे, माड़ी ल धरही, गुठवा ल धरही, कमर ल धरही, ए चिथी डहर ल धरही, बात के बीमारी हे। जेन जगह गैस ह रुक जाथे, ओही जगह पीरा चालू हो जाथे। अउ क्रोध पित्त के बीमारी हे, क्रोध ह पित्त के बीमारी हे। आ पित्त कते करा? एदे दुखदुखी दगा रुक जाथे। अम्मल ढेकार हे, ये पित्त के बीमारी हे। आ लोभ, कफ के बीमारी हे। जेकर जीवन में लोभ आ गे, लोभ बढ़ते जाथे, कम नहीं होय। अउ कफ ह एदे करा ल धर रही, न तरी दहा जाय, न ऊपर दहा जाय, बड़ सकल में छुटथे। ये लोभ के बीमारी हे। अब ओकर ऊपर में एक और बीमारी हे, मद, अहंकार। ये अभिमान सबसे बड़े बीमारी हे। ये तीनों कहीं प्रेम कर लेथे, काम, क्रोध और लोभ, सन्निपात नाम के एक बीमारी उत्पन्न होथे, जेकर में मरणाश्रम में जीव ह चले जाथे। वो ठाठ ह बिल्कुल निष्प्राण हो जाए। निष्प्राण तो होए नहीं रहा, लेकिन निष्प्राण टाइप के रथे, कुछ करे के लायक नहीं बचे। मरणाश्रम, एकर मरना तय हे। अइसने तो ये सब बीमारी, अतका बीमारी मिल के का करथे? मोह, मोह के पैदा करथे। अब मोह का हे? मोह सकल व्याधिन कर मूला, तिन्ह ते उपजई बहु सुलभ। अब मोह अनेक प्रकार के जो बीमारी हावे, ओकरे जड़ हरे मोह। जेकर प्रति हम मोह करथन, वही ह सबसे बीमारी हरे। एक बात बता, मोह काला कथे? आप लोग समझ, जेकर प्रति हमन मोह करथन, जैसे वो दाई ह वो गुड्डू ए धन गुडिया ए धन पकड़े हे, वो लइका का करे दाई? तोरे। यूं कहा सकथस कि ये लइका मोरे। देखो, ये बात आप ला समझ में आ जाही। हर एक गांव में गौंटिया रथे, ओइसने एक गांव में गौंटिया रहे, जेकर के बहुत सारा भैंस रहे, भैंस मन दोहात रहे। मुंधरा कुन 4 बजे रात में गौंटिया उठिस, भैंस मन ला दोहिस, आधा दूध ला बाल्टी में रख दिस, आधा दूध ला लोटिया में। मोह का हे तेला समझना हे। आधा दूध ला बाल्टी में रख दिस, आधा दूध ला लोटिया में। गोबर कचरा में सनाय रिहिस गौंटिया, अपन हाथ पांव ला नल में धोत रिहिस, ओतकी बखत एक झन ग्राहक आ गे। गौंटिया साहब, राम राम। राम राम बाबू। अउ कइसे आना होइस सुबह सुबह? गौंटिया साहब, नोनी ल तीजा लेवा के लाने हंव, 10 रुपया के दूध दे रथे, 10 रुपया के नोट ला अपन सलोखा के जेब में रख लिस। पहिली जमाना में सलोखा पहिने, सलोखा के जेब में रख लिस। अउ उही नल करा ले चिल्लाइस गौंटिया हा, कोन ला? गौंटनिन ला। गौंटनिन, गौंटनिन कथे, काय? ए बाबू ल 10 रुपया के दूध दे दे। तो गौंटनिन कथे, बाल्टी के दूध ला देंव धन लोटा के दूध ला? गौंटनिन काय किहिस, बाल्टी के दूध ला देंव धन लोटा के दूध ला? वास्तविक बताओ कि ये दूध ह बाल्टी के धन लोटा के? दूध ह बाल्टी के धन लोटा के? काकर के? भैंस के। नाव काकर होथे? बाल्टी के अउ लोटा के। काबर? एमन दूध राखे के पात्र हे। उही दूध ला मान लो के ले चन्नी अउ झउहा म रख देतिस, तो काय बन जातिस? कोन कथे पनीर हो जातिस कि नहीं हो जातिस, तो धुर्रा माटी में सना जातिस। वइसने यहाँ जतेक माता पिता हवे, ओमन केवल ही केवल संतान ला पाले के, संतान ला रखे के सुंदर एक पात्र हे, ओला अच्छा संस्कार दे डारिस, तो बाल्टी अउ लोटा कस होगे, अउ गलत संस्कार दे डारिस, चन्नी अउ झउहा कस होगे। जेकर प्रति हमन मोह करथन, इही मोह हरे। ये मोर बेटा हे, मोर धन हे, मोर परिवार हे, ये सब चीज जहां से उत्पन्न होथे, ओकर मूल जड़ कोन हरे? काम, क्रोध, लोभ। इही ओकर मूल जड़ हे। तीन महा अति दारुण दुखद माया रूपी नारी। एकर मध्य में अति दारुण दुखद काम, क्रोध, लोभ, मद, एकर बीच में एक और दुख हवे। कोन किहिस? नारी। अब देखो, अतेक यहाँ माता मन बइठे हो, अब वास्तविक बात ये हो जाए, मान लो के ले संसार में नारी नहीं होतिस, तो संसार कतेक दिन चलतिस? मान लो के ले आपका पुरुष हो जातिस, तो संसार कतेक दिन ले रहतिस? जतेक दिन ले वो पुरुष मन जीतिन, ओतके दिन ले रहतिस, तहां संसार शमशान बन जातिस। नारी हा सबसे पहली देखा जाए, गांव के रथे माटी महतारी, वहू नारी। शीतला माता तको नारी हरे। तो नारी नारी में अंतर हे। यहाँ तुलसीदास जी महाराज किन भगवान राम नारद ला कथे कि नारद जी, माया रूपी नारी, अउ माया रूपी नारी का हे? वो माया रूपी नारी अइसन हवे कि सतमार्ग से भटका दिही, गलत मार्ग में ले चलही, स्वार्थ के साथी, स्वार्थ के संगिनी, ये माया रूपी नारी हे। भगवान राम कथे कि ते बिहाव करहूं कथस, त बिहाव ह अइसना हवे कि नारी के बगैर, एक नारी के मोह में, एक नारी के प्रेम में, वो नारी तोला नहीं चाहिस, लेकिन ते खुद देख के मोहित हो गया। नारी वाला मन कइसे होय जानथस? नारी वाला जतेक हवे, वो सब के सब एके दिन मात्र सुंदर बन दिन, जे दिन माथ में मकुट बांध के दुल्हन ल लाए बर जाथे, वही दिन सुंदर बनथे, बाकी सब दिन बंदर बनथे। बेंदरा बन के नारी के इशारा में नाचत रथे। तो मैं सोचेंव नारद, सबर दिन नाचे के बदौलत एक दिन नाच ले, अइसे कहिके तोला एक दिन म बेंदरा बनाए रहेंव। अइसने संदेश भगवान राम हे तो नारद से कथे। अउ अपन भजन के बाद प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। मेवाती आगे दुर्योधन घर के, मेवाती आगे दुर्योधन घर के, केरा छिलका ल खाए मोर मन मोहना बिदुरे घर के, केरा छिलका ल खाए मोर मन मोहना बिदुरे घर के। ए गा प्रेम मगन बिदुराइन होगे, प्रेम मगन बिदुराइन होगे, तोला धोखा होगे। उहाँ के बात बतावंव, मैं बतावंव काला ना। हाँ, उहाँ के बात सुनावंव, मैं सुनावंव काला ना। मेवाती आगे दुर्योधन घर के, ए हाँ, मेवाती आगे दुर्योधन घर के, केरा छिलका ल खाए मोर मन मोहना बिदुरे घर के, केरा छिलका ल खाए मोर मन मोहना बिदुरे घर के। ए, प्रेम मगन बिदुराइन होगे, प्रेम मगन बिदुराइन होगे, ओला धोखा होगे। उहाँ के बात बतावंव, मैं बतावंव काला ना। हाँ, उहाँ के बात सुनावंव, मैं सुनावंव काला ना। भाविक भूखे भगवान जावे ना, भाविक भूखे भगवान जावे ना, प्रेम विवश होगे मोर मन मोहना, जूठा बोइर खाए ना। प्रेम विवश होगे मोर मन मोहना, जूठा बोइर खाए ना। ए, प्रेम मगन बिदुराइन होगे, प्रेम मगन बिदुराइन होगे, ओला धोखा होगे। उहाँ के बात बतावंव, मैं बतावंव काला ना। हाँ, उहाँ के बात सुनावंव, मैं सुनावंव काला ना। मेवाती आगे दुर्योधन घर के, रेवती आगे दुर्योधन घर के, केरा छिलका ला खाए मोर मनमोहना विदुरे घर के। केरा छिलका ला खाए मोर मनमोहना विदुरे घर के। ए, प्रेमे मगन विदुराइन होगे, प्रेमे मगन विदुराइन होगे, ओला धोखा होगे। उहाँ के बात बतावंव, मैं बतावंव काला ना। हाँ, उहाँ के बात सुनावंव, मैं सुनावंव काला ना। सुनि मुनि कहै पुरान संता, रामा भजो सिया रामा। मोह विपिन कचुनारी बसंता, रामा भजो सिया रामा। जप तप नेम जलाजल झारी, रामा भजो सिया रामा। होवै ग्रीष्म सो सही अस धारी, रामा भजो सिया रामा। प्रेमे मगन विदुराइन होगे, प्रेमे मगन विदुराइन होगे, ओला धोखा होगे। उहाँ के बात बतावंव, मैं बतावंव काला ना। हाँ, उहाँ के बात सुनावंव, मैं सुनावंव काला ना। मेवाती आगे दुर्योधन घर के, मेवाती आगे दुर्योधन घर के, केरा छिलका ला खाए मोर मनमोहना विदुरे घर के। केरा छिलका ला खाए मोर मनमोहना विदुरे घर के। ये का प्रेमे मगन विदुराइन होगे, प्रेमे मगन विदुराइन होगे, ओला धोखा होगे। उहाँ के बात बतावंव, मैं बतावंव काला ना। हाँ, उहाँ के बात सुनावंव, मैं सुनावंव काला ना। हाँ, उहाँ के बात बतावंव, मैं बतावंव काला ना। हाँ, उहाँ के बात सुनावंव, मैं सुनावंव काला ना। हाँ, उहाँ के बात बतावंव, मैं बतावंव काला ना। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। आदरणीय मानस के संत वृंद, संतों, भगवान राम जी कथे कि हे नारद, बिहाव करहूं कहिके ते कहत रहे, सुन, काम, क्रोध, अब वही बात ला लंकाधिपति राजा रावण हे तौन विभीषण से पूछिस कि विभीषण, ओ वनवासी राम ह 14,000 सेना लेके समुद्र के वो खंड़ में आ गए हे, मान लो के लिए यहाँ लंका में पहुंच गए, तो हमन ला का करना चाहिए? तो विभीषण जी महाराज एती ओती के बात नहीं कहिस, का कहिस? काम क्रोध मद लोभ सब नाथ नरक के पंथ। विभीषण जी महाराज कथे कि काम क्रोध मद लोभ ये सब नरक जाए के रास्ता हे। भैया, इस संसार में दो ही रास्ता हे, एक ठक रास्ता स्वर्ग जाथे, एक रास्ता नरक जाथे। अच्छा कर्म करबे त स्वर्ग जाबे, गलत कर्म करबे त नरक जाबे। त रावण कहिस एकर म नरक जाए के रास्ता कोन हरे? काम क्रोध मद लोभ सब नाथ नरक के पंथ। ई बात ला परमपिता परमात्मा राम कथे कि नारद ते बिहाव करहूं कथस, ये नरक जाए के रास्ता हरे, काम क्रोध लोभ। यहाँ तोर जप तप व्रत कोनो में लहने वाला नहीं हे। मोह में बंधा जाबे, माया में फंस जाबे। अइसने बात भगवान राम हे तो नारद से कहिन। आओ पिलावती संकेत करथे। अंतिम भजन के साथ आप मन से विदाई लेबो। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। हाय तोर बोनसी सुनी सुनी ये छलिया, राधा ही वो प्रेम दीवानी। आखर बंसी सुनी सुनी ये छलिया, राधा अउ प्रेम दीवानी। आखर बंसी सुनी सुनी ये छलिया, राधा अउ प्रेम दीवानी। सपन सपना अस सब दिने, सपन सपना अस सब दिने, तमर सपन सुंदरी के जाबू रे राधा रानी है। हाय बंसी सुनी सुनी ये छलिया, राधा अउ प्रेम दीवानी। हाय बंसी सुनी सुनी ये छलिया, राधा अउ प्रेम दीवानी। छम छम बजथे रे राधा के पैजन, जैसे जाकी झुमरा, हाय, ओ जैसे जाकी झुमरा। छम छम बजथे रे राधा के पैजन, ओ जैसे जाकी झुमरा, हाय, ओ जैसे जाकी झुमरा। हे हे हे, ला ला ला, आहा हा, हे हे हे। तमर बंसी करिस हे दीवानी रे राधा रानी। हाय बंसी सुनी सुनी ये छलिया, राधा अउ प्रेम दीवानी। हाय बंसी सुनी सुनी ये छलिया, राधा अउ प्रेम दीवानी। सपन सपन अस सब दिन, सपन सपन अस सब दिन, तमर सपन सुंदरी रे आऊ रे राधा रानी है। अस बंसी सुनी सुनी ये छलिया, राधा अउ प्रेम दीवानी। अस बंसी सुनी सुनी ये छलिया, राधा अउ प्रेम दीवानी। पीताम्बर पिंधथे ला माथे मुकुटो, खोजी जैसे मजूर पाखी, ऐ खोजी जैसे मजूर पाखी। पीताम्बर पिंधथे ला माथे मुकुटो, खोजी जैसे मजूर पाखी, ऐ खोजी जैसे मजूर पाखी। हे हे हे, ला ला ला, आहा हा, ए, तमे डाकी डाकी करी थकी गेला राधा रानी। हाय बंसी सुनी सुनी ये छलिया, राधा अउ प्रेम दीवानी। हाय बंसी सुनी सुनी ये छलिया, राधा अउ प्रेम दीवानी। सपन सपना अस सब दिन, सपन सपना अस सब दिन, सपन सपन सुंदरी के जाबू रे राधा रानी है। अस बंसी सुनी सुनी ये छलिया, राधा अउ प्रेम दीवानी। अस बंसी सुनी सुनी ये छलिया, राधा अउ प्रेम दीवानी। वृंदावन कुंज गली। वृंदावन कुंज गली। ये वृंदावन कुंज गली, राधा खेलु से रे कृष्ण संग होली, राधा खेलु से रे कृष्ण संग होली। नाई जीबू मते भूली हो राधा रानी, जमुना जावथे पानी हो राधा रानी। नाई जीबू मते भूली हो राधा रानी, जमुना जावथे पानी हो राधा रानी। नाई जीबू मते भूली हो राधा रानी, जमुना जावथे पानी हो राधा रानी। नाई जीबू मते भूली हो राधा रानी। लखन सिया रामचंद्र शंकर हरिओम। आदरणीय अशोक ठाकुर जी से आग्रह है, एक और सुंदर गीत आप प्रस्तुत करें, पश्चात आपकी इस मंच से विदाई होगी। तभी सुनाइस हे उड़िया गाना। ठीक है, उड़िया गीत तो खैर सुनाए हे। अब एक अंतिम भजन, छत्तीसगढ़ी भजन दे देथन। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। जब रहा तू माँ के गर्भ में किया था इकरार, नाथ तुम्हारा भजन करूंगा, करो नरकी से पार। मानुष तन अनमोल है, मिले न दूजे बार। पाका फल जब गिर गए, बहुरन लागे डार, बहुरन लागे डार। सच बात है श्रोता समाज, आप और हम सब अपन अपन माँ के गर्भ में 9 माह तक रहेन। 9 माह जैसे पूरे, भगवान से प्रार्थना करेन कि हे प्रभु, हमला अपन माँ के गर्भ से ये धरती लोक में ले जा महाराज। भगवान हमर विनती सुन करके हमला माँ के गर्भ से धरती में लाइस। जैसे ही हमर मन के यहाँ जन्म होइस, वैसे ही लोभ, मोह, माया, अहंकार में सब के सब भुला गेन भैया। भगवान से वादा करेन तहलो भुला गेन। अंतिम समय जब आथे, खटिया में पड़े हे, आधा बीच सांस उलट फेर होवत हे, मनखे ला चिन्हे की स्थिति में नहीं है, वही समय आत्मा रोथे और कथे, हे प्रभु, मैं आपसे वादा करे रहेंव, वहू भुला गेंव, अब मैं का करंव? यम के दूत कथे, श्रोता समाज, अब का करबे, अब तो तोला सीधा बैकुंठ जाए के ही तैयारी कर। अब एक प्यारा सा भजन। मैं का करंव, मैं का करंव, भक्ति भाव नहीं जाने रे मनवा, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, भक्ति भाव नहीं जाने रे पगला, मैं का करंव। जय हो। मैं का करंव, मैं का करंव, भक्ति भाव नहीं जाने रे पगला, मैं का करंव। ये राम में मन ला लगाए नहीं, प्रभु भजन कभू गाए नहीं। हाँ, राम में मन ला लगाए, प्रभु भजन ला गाए नहीं। मैं का करंव, मैं का करंव, भक्ति भाव नहीं जाने मनवा, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, भक्ति भाव नहीं जाने मनवा, मैं का करंव। जय हो, सभी तालियों के साथ अंतिम भजन। सब झन खोलो अपन सार से साथ। जय हो श्री राधे। क्या बात है। का कहिके दुनिया मा आए रहे, माया मोह मा भुलाए रहे। भक्ति भजन तोरी गाहूँ कहे, प्रभु तोरे ध्यान लगाहूँ कहे। का कहिके दुनिया मा आए, माया मोह मा भुलाए रहे। भक्ति भजन तोरी गाहूँ कहे, प्रभु तोर ध्यान लगाहूँ कहे। मैं का करंव, मैं का करंव, राम नाम नहीं जाने मनवा, मैं का करंव। जय हो। मैं का करंव, मैं का करंव, भक्ति भाव नहीं जाने मनवा, मैं का करंव। ये राम में मन ला लगाए नहीं, प्रभु भजन कभू गाए नहीं। हाँ, राम में मन ला लगाए, प्रभु भजन कभू गाए नहीं। मैं का करंव, मैं का करंव, भक्ति भाव नहीं जाने पगला, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, भक्ति भाव नहीं जाने मनवा, मैं का करंव। राम नाम नहीं जाने मनवा मैं का करौं। राम नाम नहीं जाने मनवा मैं का करौं। राम नाम नहीं जाने मनवा मैं का करौं। प्रभु भजन नहीं जाने मनवा मैं का करौं। ताली ला बने नहीं बजायो, ये दीदी मन मैं का करौं। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। श्री रामचरित मानस परिवार खलना, नुआपुड़ा, उड़ीसा की यह सुंदर सुरमयी प्रस्तुति आप सबके बीच में। मैं निवेदन करूं विदाई के लिए कमल साहू सदस्य जी से, आप आएं और मंडली को ससम्मान विदाई दें। अब उठना नहीं है कोनो ला, बहुत सुंदर मंडली है अभी। श्री जय किरण मानस परिवार पाली, गरियाबंद।